अच्छा दिखत ना, मस्त है। है ना? अउ सूजी लगाइस ततका टाइम। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर आज के नवा वीडियो में तुहर मन के फिर से एक बार स्वागत है संगवारी हो। कैसे हवय संगवारी हो? एकर ब्लाउज लाए हवय, एदे करवा चौथ के व्रत वाला। एकर ब्लाउज ला सिलवाय ल दे रहिस हवय, यही हा। तेन ला भी लाए हवं। हमन जाथन संगवारी हो डॉक्टर घर सूजी लगवाए। गिरात हे त। दो चक्का अब हो दीजिए। सिरप ला पीबे, चल वही ला, त मार जाही। एके दू दिन बस पिए। ये नहीं होता है। हमन खोल तो रहे हैं संगवारी हो, राहगीर चलते हुए। का फूल कहिथे बता, एला रंगमदल कहिथन हमन ह। अउ कई प्रकार के कहिथे। बेरा मा सुबह आने खुलही, दोपहर के आने हो जही। एकर डारा भी लेगत हमन, जामही अगर त। अभी चेक मत देखो, है ना? आओ, डारा सुद्धा टोर के लेके जात होही ना। है ना? पिंकी मन घर तो है, इसलिए हम कहाँ ला रहे इसलिए। पिंकी मन। वो टोरिस तेन छोटे कर दिए। लेत खोच अपन कान म, बाल म। मस्त दिखत हवे फूल। अच्छा दिखत ना, मस्त है। है ना? अउ सूजी लगाइस ततका टाइम। हैं? दे सुबह फूलतीस पति देव, मस्त सफेद रहितीस गऊ। देख ना। दोपहर म पीला होथे तहाँ ला त ही। सुबह ले मतलब सफेद? सुबह सफेद, तहाँ दोपहर म पीला, शाम टाइम गुलाबी। गुलाबी? गुलाबी? गुलाबी घला कलर होथे का? मैं पहली बार पिंक कलर। हाँ, त गुलाबी कही। त तोला गुलाबी किथों त समझ नहीं आवे। गुलाबी किथे ना, गुलाबी थोड़े ना। हम ओइसने किथन। का किथन? गुलाबी। गुलाबी किथे जाने। त मस्त तो दिखत मस्त हे। दिखत हे। खुशबू आथे का? अच्छा ममहावत हे भाई। दिखा तो। नहीं आथे भाई। आवत भाई, तो नाक म सर्दी धरे का तोल तभे सेती सूजी लगिस तभे। कहाँ का आत हवे मार? ममहावत हे वो ना। फूल गे हे, तेखर सेती आत होही कहूँ। मस्त खुशबू दे। ए दे। आथे? चल, अब संगवारी हो के पेड़ लगाए हन, अब जामही त जाम जाए, ओखर किस्मत। फूलही त तोला देख। फूलही तब बताहूँ तुमन ला। अच्छा दिखत। चल, कन में लगाबे। दो में खोद देथन, है ना? काबर ओ में खोदबो तो ओमे झाड़ बनथे ना, बड़का जनी, जइसने, त ओ पार फैले रही, है ना? दे बोइर कांटा ल काट देही तहाँ ले। त बोइर बाढ़ी त काट देबे, लेकिन दही पान ठीक रही, है ना? दो मैं पहुंच जाऊं, मोर गोड़ पहुंच जाऊं वहां तक। उतर जा नाली में। देह साले कांटा हे गऊ देमा। देमा कांटा हे गऊ। अच्छा दिखी लेकिन फूलही तो। गजब के दिखी, हाँ। आ ले पकड़। एक ठा कोन में लगाबो? दे में एक ठा लगा लेते हैं। एक ठन जामही त बहुत सारा घलोर दही। हाँ, दो मेरा एक ठन। दो गोंदा के जगह में लगा दे। हाँ। बहुत जगह में। कांटा उटा होही। देख के जाबे। ऊपर में नहीं, थोड़ा नीचे साइड रख दे, ऊपरे डहर रख दे। हाँ, कतिक। गतका मा। हाँ। मैं खुद दसमत लगाए दो में तेन हो गरुआ के मारे नहीं बांचे। ये एकदमे मत घुसे। होगा, होगा, ठीक है, वैसने है, हाँ, जल्दी जामथे, कच्चा पाए के मस्त रही। बस। अब एक ठो। कोन मेर एक ठक ला? दोही में खोद दे। हैं? दोही में। खोद दे। एमेर तो दसमन हवय। तो हो रे जी। दे एमेर खोद दे ना, दे जगहन। दे तना म खोद दे। हाँ, दुतका में। हाँ। एही बोइर के आगे मा। एमेर दसमन हे पति दे, दोतने में रख थोकन। तो बोइर के हाँ, बोइर के आगू मा ओ दे। कुछ नहीं होवय। हाथ फैल जही। ले ना, एक ठा जामी तहाँ नहीं लगा कोनो में। हाँ। अच्छा से लगा, नहीं जामही बताहूँ फिर तोला। जामही, जाम जाही। तोर मन साफ रही तब जामही, पापिया रहिबे त नहीं जामय। एमा का मन साफ वाला बात हे? आन बैठ ले नो। चल हो गया, जात हन बाजार जाबो। ओए, देख तो कैसन हे हो गे वो गऊ। कहा धीरे धीरे। मैं कहत रहे तब सूजी देवाय में जल्दी मिटा जाथे। ज्यादा शरीर होई तो ऐसने हो जाथे। बैठथे टोटा होता। जैसे मार देथे। हवा नहीं पावा इससे। हाँ, मार देथे वो, मार दे वो, जा खन बेटा। गोई। उतना टाइम हंसत रहिस ना विकटेच के। चुपे चुप। हे। सोए रहिस तब मुचकाथे, मुस्काथे। हे, भांचा। नजर ह पड़थे अब। नजर ला ऐसे ही करबे ना तो वही डहर जाथे, लाइट जाही, जेती जाही तेती जाही, अब नजर है। हे। एती एती जाथे इसे। नूनता भांची को कर, नूनी की छट्ठी के।